बताओ, ये जुटहा के मुंह म आगी लगा, तेन ह पता नहीं बिहनिया ले कहाँ किंदरे गए हे। न घर म न चाउर हे, न दार हवे, न सब्जी हे। मैं काला रांधव भगवान, मोर तो समझे म नहीं आत हे एकदम से। जुटहा के मुंह म आगी लगा। बेटा ला खाना तेरे साथ बहिनी, त काबर गारी देथव बाबू? त चुपचाप रही डोकरी, तोरे चढ़ाए तो हवे एकदम से, तइहा चढ़ा के रखे अच्छा बनते। का चढ़ाए हवव? तोर मुड़ म मुतत रहिस पहिली, अउ तोर वजह से अब मोर मुड़ म मुतत हे। धाय ओखर लागा लागत हे, धाय ओखर घर म जाथे जूठा चाटे ला। रात दिन बखानत हव दाई मोर बेटा ला, ओ को जन काबर तैला रात दिन मोर मुड़ ला त पिरवा दे रे ओ। अरे। एक झन बेटा ला मोर गारी देबे रात दिन तो। अउ तोर बेटा ह मोर मुड़ ला पिरवात हे त जा तो घर म जाके देखबे, न दार हे, न साग हे, न आलू हे, न कुछु हे। मैं आवा तो आज ओ भड़ुआ टूरा मोरे मुड़ मोही ला गारी दे। अउ आहा त कहिया ले आ, कोको ले खाल दे। त काला दे हव? भारी एकदम बेटा के पक्ष, तोरे बस बेटा हवय। ए भौजी। काय बताऊं हा दिमाग भैया कहाँ हे वो? मैं का जानव कहाँ हवय, तेला छुछुआ गया हे बिहनिया के। देख, कहिस हवय, तोर भाभी कना ले मोर कना 500 रुपया लिस सुबह ह। हाँ। अभी 11 बजत हे, मैं 2 घंटा में देत हूँ कहिस हे। त कही तोर भाभी कना ले मांग के एकदम कड़ाकड़ 500 रखे कि दे भाभी मोर 500 दे दे। इहाँ का हे ना, मैं पैसा छापे के मशीन रखे हूँ, हाँ, तो कड़ाहन रोट दे। तो तोरे नाव लिस, जाके मांग लेबे कहिस मोला वो। तो मोर नाव लिस त कैसे त मोर तीरन मांगे आज गा, मैं कहाँ ले पाहूँ? घर में तो खुद कुछ नहीं है, तो मैं कहाँ पैसा? मोर कना बस कुछ सामान तो उठा के लेके जा, बतात हूँ। लेके जा ना जा, ये घर ला लेके जा, घरे बस हतो हवे। अब कुछ नहीं था, टीवी भी नहीं हो। अरे त टीवी उवी ला हमन देखथन ना गा, ओला का चीज बर लेगबे? हाँ, तो पैसा ल त देबे कि नहीं देबे? तो मैं कहाँ ले पाहूँ? तो भैया ला आन देबे, पूछ ले पहली मोर कना ले कि नहीं ले हे। ओही हा है, तो ओखरे फिर बात कर लेबे प्रभु, मैं हा नहीं जानव गा, कैसे का? पैसा कहाँ? ले भाभी, मैं बोल पहली वो मिला बस मोला, मैं जात हूँ अभी, ठीक है? हाँ, हाँ। अभी तो जात हूँ, लेकिन फिर हाँ मोर कर्जा लागत 10 पइत हाँ तोर दरवाजा में। हाँ। देखत हव, एखर चक्कर में दुनिया भर के आदमी मन आके मोला सुनावत हे। वाह रे, देख लेथव कहाँ गए हे, आहे ना त आज तो ओखर खैर नहीं। ये बहुत टाइम हो गया। हाँ, तो धीर लगा चल भाई। लेट हो गया भैया। मजा आ गया आज के पार्टी में। फुल, फुल, फुल मजा आ कोई कुछ भी कहे, लेकिन पार्टी होना तो ऐसे होना। लेकिन भैया, हाँ। मोर दांत घलो पिरात हे, चिकन के ना। हाँ। टंगड़ी में के मांस चटक गिस गा। चल, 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 चल। हाँ। देख, देख के चल भाई। देख भाई, देख, देख। भैया। ओए, ओए। सुन ना। ओए। मैं यही करे ले जात हूँ। हाँ। का है? हाँ। मोर इहाँ बने हवे मुर्गा। मुर्गा बने हे? जाके भाई दोनों दबा के खाएंगे। ऐसे का? हाँ। अब मोर यहाँ ना, हाँ। मैं 2 किलो बोकरा मंगा हूँ। सही भैया। हाँ, महू जा दबा के खाऊं भैया मैं। ले तो, ते निकल तो भाई सन तोर घर ते जा। फेंका थोड़े है। नहीं, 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 मैं जात हूँ। ठीक, ठीक भैया। बकरा। भैया, बाय बाय। Bye bye. उससे नहीं। अच्छा। No, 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 no. साले कैसे कूदथे? कैसे कूदथे साले? ये साले क्या? चल, घर जाना चाहिए। दाई, ते कैसे एकदम मुंह लोम देता है? खाए पे नहीं है, इसका खा लेना चाहिए ना। मैं संगत वाले आदमी हूँ, 10 जगह बैठने उठने वाले हो, ते नहीं खाए हो, तो खा लेते थे। धन हे रे, धन हे रे बेटा। हाँ? तोर यही चाल में नहीं होला, मैं का बताऊँ वो बहू ला। तोर नाने के बहू ह मोला कतका न कहा दे, तेरे मोला पता ही रे, त काबर मोला दुख देवाथस रे? अरे वो दो कौड़ी के डौकी तोला सुनाथे दाई, हैं? तो तोरे चाल में नहीं सुनाही रे। हैं? का करव अब? सुनियो नहीं तो। तोला सुनाथे? त? साले ओकर ऐसे तैसे कर दूं। अरे, ए डौकी! अबे! अरे डौकी निकल बाहर। बैठ, बैठ, क्या चेहरा नहीं देखा क्या मेरा? चेहरा? नहीं देखे हो। हाँ, तोर शकल एकदम बरत हे, तेखर ले तोला देखत हो एक टक लगा के। दे दे, पप्पी दे दे। चल हट ओती। अरे? अथी का लगा पटक दहाव। ये सब बात बकवास बंद कर बे। बकवास करत हूँ मैं? मैंने ले जल्दी से खाना लगा दो। हाँ, खाना लगा दो। जल्दी। बैठे तिरन। बैठ, बैठ। खाना जल्दी लगाना। काला लाव, खाना वाना कुछ खाई च नहीं है तो मैं काला लाव। अबे, वो दिमाग खराब मत कर। तो बोकरा रांधे ले बोले रहो ना। ला के तो कुड़वा हस बोकरा। जो आइटम है तो यार, भूख लगत मोला, जल्दी जो आइटम है तेला ला। हाँ, जो आइटम ले है। चल, दे तीर आराम से बैठ। ला, चल, जल्दी ला। चल साले, पीबे तो खाबे तो थोड़ा शरीर में फुर्ती आथे, बल आथे, अउ उसरथे भी, माँ कसम। अच्छा, हाथ धोए बर पानी देत हे। के ठन आइटम रांध डरेस वो थारी? आई एला खा, एला खा, ओला पी। साग अउ भात ला इही म करके नहीं लाते, मतलब गरमे गरम दूहूं कहत हस, इही कर। हाँ, हड़िया ला, हाँ, अभी ओकरे से खाबे। हाथ ला धो लेथंव, अइसे समझदार हस भाई। जा, जा न त जल्दी ला भात ला थारी ला दे। ए डउका ह एतका जोजवा हे, एला पता नहीं हे कि घर में कुछू नहीं हे, त मैं का चीज ला रांध के एला दंव? हैं? एकदम से पी पा के आए हे हुसियारी अबे, मारत हे। खाना दे बोल दे, मतलब खाना दे, दिमाग खराब। काला दंव, ला के रखे हवस, घर में कुढ़वा हवस। चाउर हे, दार हे, आलू हवय, साग हवय, हर एक चीज हवय, तेन ला तोला ला के दहूं मैं ह। त रांधना चाहिए ना। त रही त रांधा ना। त लाना चाहिए ना। पैसा दे दिए हवय तोर बाप ह, तोर दाई ह। बे, बाप ला मत, वो नहीं ठीक नहीं हो। कैसे लगिस? बाप ला बोलबे साले, मेरे प्रसादे तू डौकी ठहरी रे, हैं? साले अभी निकाल दूं, साले खदेड़ दूं, बदला दे। बैठ रे डौकी, अगर बैठ। बैठ। मोला बैठार मत। अरे बैठ तो, प्रेम से बोलत रे डौकी। अब जो होना रहिस ना, अब चाउर दार साग भाजी कुछ नहीं हे किधर ना। वास्तव में मैं दारू पी पी के सब पैसा बर्बाद कर देत हूँ। आज के बाद, ए दाई, आ तो दाई। मैं तुंहर बीच में नहीं परंव। आ जा दाई, आ जा। नहीं आवंव मैं। इतना तुमन। मैं काबर आहूं तुंहर बीच में? तोर समझा समझा थक मरेंव मैं। ए, बाई, आज के बाद दारू नहीं पीऊँ बाई। नहीं पियस? नहीं पीऊँ। नहीं तो मोर कसम खा। तोर कसम खा। मोर मुड़ी में हाथ धर के कसम खा। ए ले, अब विश्वास होइस, आज के बाद दारू नहीं पीऊँ ना। ठीक, अब कब्बो जिंदगी भर दारू नहीं पीऊँ। अब देख ले, अब अगर तैं पीबे ना दारू, हाँ। तो मैं ये घर में एक सेकंड नहीं रुकूँ। नहीं, नहीं, रुक जा भाई, रुक जा। हाँ, तो ले, साग भाजी, नून तेल बर पैसा कौड़ी हे। ले हाँ, मैं तोला 200 देवत हंव। हाँ। अउ मतलब कि साग भाजी ले आबे, आलू। हाँ। अउ दिन भर के तैं पिए हवस जी, त तोर बर बढ़िया सही आलू के भुंजिया बनाय हंव, हाँ। अउ गरमे गरम भात बनाय हंव, तोला दे हंव, ठीक? हाँ, वो फ्राई नहीं करना तो दाल में फ्राई कर हाँ, हाँ, फ्राई भी कर दे। हाँ, चल बन जाए। लेके आ। त मैं सामान ले आ रहा हूँ, हाँ, हाँ, है ना? हाँ, हाँ। ते जब तक ये अंधरा वंधरा चढ़ा दे, हाँ, हाँ, मैं जात हंव, ना चढ़ांव। अच्छा, अउ देख भाई, हाँ। भुलाबे मत ओती बर ना। नहीं, नहीं। अउ मोर कसम खाए हवस। अरे पगली, तो अभी भी दोबारा कसम खा जात हंव रे मेरी डार्लिंग। हाँ, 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 ले, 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 ले। तो मैं आत हूँ ना। हाँ, हाँ, ले जा। हैं? या 200 रुपया के नोट, माँ कसम, सबसे पहले ना जाहूँ, एक पौवा पहले गचका के पीहूँ, चल चलना चाहिए, पी के आना चाहिए और थोड़ा सा। का दादा, कतेक बेर होगे मैं घर नहीं गे हूँ अभी तक। भात साग घर ना, भयंकर गारी खाहूँ। मजा नहीं आ रहा है साले को। चल, चल। No, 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 no. कसे रोगहा, तैं कैसे आंखी मारथस? हाँ? ते बौरा गेस का टूरी? तैं ऐसे, ऐसे का करत रहे? अरे वो का है ना, आँखी में वो माहू कीरा किथे नहीं, माहू कीरा। हाँ। ते निंग गे रिहिस त, सुन तो, त उही ल अइसे रमजत रहे, त उही ल अइसे लप, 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 लप करत रहिस वो। हाँ, चल ठीक है। नाराज मत होबे भाई। हाँ, हाँ, नहीं हो। सुन ना, एक ठन कष्ट रहिस वो। तो दुरिहा नहीं गोठिया सकच। एक कन फूंक देते किथे, कीरा निकाल दे, फूंक दे वो। आना कन। अपन डौकी लन जाके फुकवाबे। अरे, जात हन वो, जात हन, हाँ, जा। कहाँ, कहाँ ले से रोगहा दरुहा मन मिल जाथे। पता तो है, एखर डौकी ले बहुत आँखी मारे के शौक हे ना। दीदी, ए दीदी। अई, का होगे बहिनी, काहे चिल्लात हस? अउ कहाँ हे मैं भैया दुआरी आके? मैं नहीं जानत हूँ, ओही कति तो गए। ओ हर रद्दा म फूल पिए मोला आँखी मारत रही। पिए? ओ, मैं माने तो नहीं सकूँ, अभी वो मोर कसम खा के गइस हवय। त मैं लगा तो लंग लबारी मारहूँ। त का भरोसा दादा, वैसे भी तुमन पारा मोहल्ला के डौकी मन ठीक नहीं हव। दद्दा ठीक नहीं हव, देख लेबे, आही त पीही त। ऐसे इस करके आँखी मारत रही, अभी इच्छा तो दई लंग ले गुजरे होता। सही कहत हस बहिनी तैं। हाँ, वो मोर लइका मन के कसम। दादा। नहीं, अभिच्चे ओला कतका कन कहे हंव, भगवान कसम, मोर कसम खा के गइस हवय, तोर कसम खात हंव रे डौकी, आज के बाद नहीं पियंव, अइसे कहिके, हाँ ना दाई, तहूँ बइठे रहे ना। नहीं छोड़ अइसन हम कोनो दारू। मैं बतात हंव, ये टूरा ह नहीं सुधरे वो। महूँ हलकान हो गेंव, अउ यहू हलकान हो गे बेटी, अब ओका माफ कर दे। अब एक ठीक है, माफ कर दूं दाई, ओ सुधर जी, मतलब एक ठा उपाय बता ना बेटी, कुछ तो उपाय बतावा वो। एक काम करबे दीदी, वो आही ना त घर में झन रहिबे। त मैं कहाँ चल दूं? बगल वाले घर फिर कहूँ, अरे मोर डउका पियत मैं ऐसी कर रही हूँ। हाँ। त लोग जब एहसास होइस नहीं, मैं घर में नहीं रहूँ, त रांध के खाए ल पड़ा है। सब चीज देखे पड़ा, तब जाके दारू ल छोड़िस। अई त सही कहत हस। अब 2 दिन ले बस नहीं रहेंव मैं घर में। महूँ अइसने करहूँ का? मैं बिचारी पड़ोसिन मन घर हूँ, मोला रांध के खाय ल देवे। हाँ दाई, तैं बताओ, अइसने करहूँ महूँ। सही कर तू बेटी, तभी सुधरही। हाँ दाई, अब मोर कहना का तो मानबे नहीं करे बेटी, मैं कतका समझात हूँ। अब एतका पान म देखत हस, मोर सिर म हाथ धर के कसम खाइस, जाके फेर पिए लगिस। कोनो घर तहूँ ह रही जा। चल मोर घर। अउ आही ना, मैं बइठे रइहूँ। कहाँ हे वो? तोर बहू ह दाई। मैं का जानों रे, कहाँ हे तेला? हाँ, वइसने। तैं ह तो का ओला जवाब देथस, का करथस? त मोला तो अब जस करत हे, मैं नहीं जानों दादा, कहाँ गइसे, का कइसे, झोला झंडी धर के रेख दिस। अच्छा कइसे अपन जीव ले लेके तोर उपद्रव में रही और। हाँ दाई, अइसने बस, कहिबे ओला। ले मैं जात हूँ ना, एकरे घर जात हूँ। हाँ, ले चल बहिनी, चलो। अब बताबे झन बेटी। हाँ, हाँ। हाँ। ए, ढोल ढोल भैया, इतने कैसे पड़े रद्दा म गा? एकदम से साले रद्दा अलकरहा हे, हमर गाँव डाढ़ा के रद्दा अलकरहा हे। ए, ढोल ढोल भैया। भैया, कौन है भैया? ए, साले कैसे बकत हे, गाली देत मोला। भाग जा बे। छोड़ के रेंग दे, फिर गड़बड़ हे। चल, चल, ए भैया, चल, चल, नहीं छोड़ा, बकत नहीं छोड़ा। मैं चल दूँ, मैं चल दूँ। चल, चल भैया, चल। अरे चल दूँ ना। चल, चल भैया, चल। चल भैया, चल। अरे मैं चल दूँ ना। ए भैया, अरे त कहिथंव का कम पिए कर गा, त कम पिए कर, मउहा दारू त पी लेथस, समझ नहीं आय। पड़े रे एकदम गटर तीर म हगे मुते तीर म पड़े, छी छी बस्सात हे केतना कसम से। अरे साला रे, धीरे रेंग ना गा, धीरे गा, धीरे रेंग ना गा, धीरे गा। आराम चल ना दाई वो। ए दाई। का बेटा? सुन ना। हाँ। ये गटर तीर म, नाली तीर म पड़े रहिस हवय। एल धर, एल धर भैया, संभाल एला। मैं नहीं संभाल सकंव। का बाहरे लइका, मैं का कर चल। ए, नहीं संभाल सकंव। सियाना दे गिर जा बेटा। ले दे बेटा। दाई। No, no, no. L मैं छोड़ के जात हंव, अपन समझिए अबे है। जा, जा। हाँ। खा पी के जाबे भाई, जाना। हाँ, दादा, तोर घर में खा पी रहे, मैं अब दावा, तोर लाट में वही बहुत बड़े उपकार कर दे। वो का है ना, हाँ। बोकरा ल थोड़ा पकाए बर ना टाइम लगे। ओ, मैं जात हंव, जात हंव, बोकरा ओकरा नहीं खाना है। भाई, कुकर में मसाला वाले बनाए हे। मैं 3 दिन नहीं खाऊंगा। हाँ। मंगलवार, गुरुवार, शनिवार। आज मंगलवार, तेकर नाम से नहीं खाऊंगा। देख लो, ते मत गिरे। मैं जात हंव, जात हंव। मोर घर की ते। जात हंव भैया, मैं जात हंव। चल रे भाई के घर में जा ले, आराम कर बे, चल। दाई, कहाँ है तोर बहू, कहाँ? मैं का जानंव कहाँ हे तेला? अब नहीं आय, डौकी निकल रहा है। अरे वो झोला धर के कहाँ रेंग दिए हे? तोरे मतरो मा। तहे तोला किरिया खाए हस, दारू नहीं पियंव। अब जात हंव दार चाउर बर कहे, अब कैसे आवत हस? तोर उपद्रव ल कोनो बताई नहीं बोला। त वो अपन रेंग दिस। मैं नहीं जानंव, जा। मैं जात हंव कहिके। छोड़ो, छोड़ो, जान दे, मैं थोड़ा आराम करत। जा सोबे, जा। हाँ। कैसे तह खाना पीना का छोड़ दे हस बेटा, काबर उदास बैठे हस रे? खाना पीना का खाबे तबे तोर शरीर अरे निझा हो गे, दारू पियाई में आऊ। अउ 2 दिन हो गे खाए नहीं आता है। दाई। का बेटा? ए दाई। हाँ? ओ, मोर बहुत बड़े चिंता हो गे दाई। का चीज के? तोर बहू घर में नहीं है ना, त मोर बहुत बड़े चिंता फिकर रोज सुरता आथे दाई। ओकर बिना मैं नहीं रह सकूं दाई। त नहीं रे, तै अन्न पानी ला छोड़बे, त तोर दुख भुलाही रे। हैं, तोर चिंता ही में भुलाही, तोर ओती के सुरता तोर भुलाही रे, अन्न पानी ला छोड़बे त। मैं दारू पानी पीथों, तेकरे कारण निकल गे बहू दाई। त तै समझ, मैं नहीं जानंव। ले दाई, कहाँ तेला बता दे दाई, आज के बाद दारू पानी नहीं पियंव दाई। मइके म गए होही, अउ कहाँ जाही? अरे, उहचो फोन लगा डरेंव दाई, नहीं आहे किथे। त मैं का जानंव कहाँ गए हे तेला? दाई, आज के बाद मैं वास्तव में दारू पानी नहीं पियंव दाई। सही कहत हस? सही कहत हंव दाई। लबारी थोरे मारबे। नहीं मारत दाई, आज के बाद दारू किरिया खात हस? हाँ, किरिया। अरे त मोर किरिया खा। ए ले मुड़ी में हाथ धर के कहत हंव दाई, आज के बाद नहीं पियंव। हाँ, त नहीं पीबे ना? हाँ। त मैं अब विश्वास करके मैं तोर ऊपर, हाँ। तोर बहू ला मैं लाहंव। कहाँ, कहाँ, कहाँ गे दाई? कहूँ जाए मैं लाहंव, मोर संग म तहूँ जाबे। ले चल। त दारू पानी नहीं पीबे त? नहीं, नहीं पियंव दाई। सही कहत हस? सही पक्का कहत दाई। हाँ, त चल जाबो, ले, ले लाए बर। चल लाबो। चल, काकर घर हे? कदे डहान हे दाई, चल ना। पड़ोसी घर हवय बेटा, चल, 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 चल। हवय बेटी घर म वो? हाँ दाई। कहाँ हे बहू ह बेटा? हवय, बुला। हाँ, बुला बेटा। दीदी, दाई आहे बे। दाई आहे? अउ भैया घलो आहे। चल बेटी, अब वो। दाई, तैं एला कहि दे कि मैं तुंहर घर जाबेच नइ करंव अब। अब मैं 2 दिन ले इंखर घर रहे हंव, अब मैं अपन मइके चल दहूं, लेकिन अब तुंहर घर तो अब मैं जाबेच नइ करंव। नहीं बेटी, अब सुधर गे वो। एखर कोई भरोसा नहीं हे दाई। नहीं, मोर कसम खाए हे बेटा। मोरो तो कसम खाए रहिस दाई, देखे हवस ना, मोरो तो कसम खाए रहिस हवय। लक्ष्मी, एक चांस अउ दे दे मोला। ए दे, दाई कसम खाहूं, एक चांस दे दे, चल। तोर इही चांस चांस के चक्कर में दे दे दीदी, एक चांस देख ले, अब सुधरी। देख ना बहिनी, अब का करबे, ओ दिन अइसने करे रहिस हवय, त एक चांस दिए रहे। मोरो भरोसा कर ना बेटा, मोरो भरोसा कर। नहीं रह सकंव तोर बिना, ये नहीं रह सकंव। अउ आज के बाद अगर दारू पीबे? नहीं पियों, नहीं पियों। नहीं पियस ना? नहीं पियों, ले चल, चल, चल ना, जल्दी। अब मैं कइसे पतियावं दाई कि ये नहीं पिए? नहीं पिए बेटा, चल, मोरो विश्वास कर। नहीं पिए ना? नहीं। अब एक बार ना, समझात हूँ। एक बार कहूं अब पीही ना, हाँ, त पूरा चूरी लेकर आँखों में फोड़ के रेंग देबे, जा, अरे बना लेबे, चल, मोरो बात का विश्वास कर, चल। अब तोरेच कहे म जात हूँ दाई, नहीं तो मैं नहीं जाते। चल। चल बेटा, चल। ले ते धर के आ दाई। हाँ, चल।